स्वर्ग दबे करियासी सतरे केते महान केते गाड़ियान मरे प्रिय जन्मभूमि बाल्यकाल देखी नहीं माता मुख मुहि हेले धरित्री मार मधुबल परसरे कि कुकाची का जानी भूली जाइछि मो विगत दितकु स्नेह प्रेम करुणा सागरी हे मोर जन्म माटी चिर नमस्य पिला दिनु मामु करे कि पाठ पढुछि केबेले जाय नै निज राज्य मुहि हेले कहे कि मम्मा मते बारंबार खबर दछति कर पाई कण हिछि मोर राज्य रे निश्चय बाहर जिबी एई मुहूर्त रे ताल धरि कहे कि शुभ बेला देखी बाहर विजय मनोर तहार नथा एटी भय होई उदबे कमान दिव्य जति कालन नाना चलती नीच कमान दिव्य जति कालन नाना घरे राहिना हरि विद्या संपूर्ण आनंद मने चली शांति निज भवन ज्येष्ठ भाई मरा अजय कुमार अंक संग भेट होइब महारा हुए अकुल मान भगवान दिव्य ज्योति कारण नाना से मलियास्त चले बारुणी गगन रक्ति माँ भरे प्रतिबिंबित ही साथे की तटनी चलत ही रंगरंजित और संगकु ए निमिषारण्य मध्यरे प्रस्फुटित कुसुमराचि चोरा मालार भसी भसी ए चतुर्पाश्य सौरभकु विचलित कर देउछि साथे अब प्रकृति नेछि पुष्प विमंडित है कहा बिछरत हेले कहा पाई अनुभवत्र बेस जैसे भाग्यवान बाथु में सज्जित हुई साथ की शीघ्र कंठ कचाची चलिया सो प्रियतमा चलिया सो अरे एक अनुमान भाव जाउची मत तो पुनी केते नहीं केते नलो केते राज्य पाले की मो निज राज्य कुछ भक पड़िबो वर्तमान त मु ए जंगल मध्य रे ता डेरी करछि कहि निश्चय बाहर जिबी ए मुहूर्त रे ताल डेरी कहि की संध्या आगत प्राय এই তো শুভ মুহূর্ত এই শুভ মুহূর্ত রে বাহার যাও বিজয় নিজ রাজ্য পথে मामू अजय यही देखो तो अपूर्व वन अजय पक्क फूल माने फुटी कि सुंदर देखुछंती अजय चल मामू किछि क्षण भ्रमण करिबा चल ठीक अछि जा हेलो भ्रमण करिबा ठीक अछि मामू ठीक अछि जा अजय ए रह जा मते टिके
ଅଥୟ ଲାଗୁଛି ଏଠି ବିଶ୍ରାମ ନ କଲେ ମୁଁ ଚାଲି ପାରିବି ନାହିଁ ଅଜୟ। ତାହେଲେ ଠିକ ଅଛି ମାମୁଁ, ଆମେ ଦୁହେଁ ମିଶି ଏଠାରେ ବିଶ୍ରାମ ନେବା। ତାହେଲେ ଠିକ ଅଛି ଅଜୟ। ହଁ ମାମୁଁ। ଶୋଇପଡ଼ିଲୁ କି ଏ ଅଜୟ? ଅଜୟ ଆରେ ଏଟା ହଉଛି ଠିକ ସମୟ। ମୁଁ ଯଦି ଚେଷ୍ଟା କରୁ କରୁ ସବୁ ବିଫଳ ଯାଇଥିଲା। ହେଲେ ଅଜୟ ମୁଁ ଯେମିତି ହେଲେ କଲେ ବଲେ କୁଶଲେ ମତେ ମୁକମଟକୁ ହାସଲ କରିବାକୁ ପଡିବ। ହେଲେ ଏ ନିଘଞ୍ଚ ଜଙ୍ଗଲ ମଧ୍ୟରେ କେବଳ ଅଜୟ ଆଉ ତମ ମୁଁ ଦି ଜଣ। ହେଲେ ବର୍ତ୍ତମାନ ମୁଁ କଣ କରିବି? ହେବାରୁ ଅଜୟ କୁବୁଦ୍ଧି ମଦ ପାଥିଲା। ଅଜୟର ଖର୍ବ ଛଡ଼ାଇ ଆଣିଲ ତା ଉପରେ ପ୍ରହାର, ତା ଉପରେ ପ୍ରହାର କଲା। ତା ଉପରେ ପ୍ରହାର କଲା, ତା ଉପରେ ପ୍ରହାର କଲା। ତା ଉପରେ ପ୍ରହାର କଲା, ତା ଉପରେ ପ୍ରହାର କଲା। ତା ଉପରେ ପ୍ରହାର କଲା। এইটার বহলা মামক বুদ্ধির আসানি খেলা। অজয় তুমি তো দেশে দেনে বাবা, তুমি তো ক্ষমা করবে। তুই বসিছিলে ମୋ ଭଣଜା ଏ ଯନ୍ତପୁରରେ ରାଜା ହୋଇ ପାରିଥାନ୍ତା। ନାଇଁ ଅଜୟ ନାଇଁ। ହେଲେ ବର୍ତ୍ତମାନ ମୋ କାମଟା ସଫଳ ହେଇଗଲା। ଏଥର ମୋ ଭଣଜା ବି যাব ଏ ଯନ୍ତପୁରରେ ରାଜା। ଏ ଦେଶର ସମାଜ ଆପଣମାନେ ଭାବୁଥିଲେ এই নেটর হাস্য রসিক ହେଉଛି କୁବୁଦ୍ଧି ମାମୁଁ। ଆରେ ନାଇଁ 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 ନାଇଁ, ହାସ୍ୟ ରସିକ ନୁହଁ କି ନାୟକ ନୁହଁ। ମୁଁ ହେଉଛି ଦ୍ୱାପର ଯୁଗର ଶକୁନି ମାମୁଁ। ଆସୁଛି ଗୁଡ୍ ବାଏ।
যে মৃগ বহু দূর গলা শিয়ালি লতা মাঝারে অদৃশ্য হইলা पानी टिके दियो সুরে সবরি কে হেলো ই জঙ্গলে কিন পিলা গুটে চিৎকার করুছে সতে কে হো হরে সবরি হেলে সুন্দরী সবরি হ্যাঁ চাল করে টিকে দেখি আসমারি সবরি এ সবর সবরি জলদি চলো হো চিমারি সবরি এই সবরি হ্যাঁ দেখ করে এটা কুটরা পিলা নেই সে সবরি কাটা সে হো দেখ তো এটা গুটি তো মানে পিলা পুরা দিশুছে বুয়া সতে কে হো হরে সবরি হেলে সুন্দরী সবরি হ্যাঁ দেখ তো পিলা মরিছে কি বঞ্চিছে যে চারে টিকে দেখি আসমারি সবরি এ সবর সবরি মতে ডর লাগছে গা ধাত বেড়িটা আর নাই ডর মুই আছে রে সবরি চিমারি সবরি এ হরে তুমি আগে আগে চলো তারপর পছে পছে দিবি চিমারি সবরি হ্যাঁ এই সবরি হ্যাঁ সুন্দরী ই পিলাটা বঞ্চিছে রে সতে কে হো হরে সবরি ই পিলাটা বঞ্চিছে রে হেলে কাই করবু রে সবরি ই দেখ তো তার দেহ সারা রক ঝরঝরি করে বহি যাউছে যে এই সবরি হ্যাঁ এবে কেনতা করমু রে সবরি এ সবর সবরি তুমি জঙ্গল যাই করে আসা পতারা না পিলার পাকে শিশিয়ার মু দেখুতিছি তুই ঠিক কথা কইছু রে সবরি হয় হো তুই পিলার পাশকে যা মুই জঙ্গলরু চেরি মুলি ওসু আনি করু এ সবর সবরি জলদি আসবো হরে সবরি পেলু চুর রানা হো যাতে নে রে সবরি হুম ତୁମେ ମାନେ କିଏ? ତୁମ ପରିଚୟ କଣ? হিতালে তুই আমার পরিচয় জানবাকে চাহুছু রে বাপ ହଁ তাহলে শুন রে বাপ শোণ হে পুত্র কুমার আমা পরিচয়
ଜଙ୍ଗଲରେ ବାସ ଆମ ଜାତିରେ ସବର ଶୁଣ ହେ ପୁତ୍ର କୁମାର ଆମ ପରିଚୟ ଜଙ୍ଗଲରେ ବାସ ଆମ ଜାତିରେ ସବର ଜଙ୍ଗଲରେ ବାସ ଆମ ଜାତିରେ ସବର ए बाबू शिकार अनुसंधान ଆସିଲୁ ଏଠାରେ ତବ ଚିତ୍କାର ଶୁଣିଣା ଆସିଲୁ ତୋଠାରେ ତବ ଚିତ୍କାର ଶୁଣିଣା ଆସିଲୁ ତୋଠାରେ ସବୁରେ ବାବା ସର୍ବଦାନରେ हरिना सिनाते ଏବେ କୁହ ବାବୁ ଆରେ ତୋର ପରିଚୟ କେଉଁ ରାଜେ କର ତର ତାହାର କୁମାର ଅଭୟ ବୋଲେ ସେ ବୀର ଶୁଣ ହେ ବୀର ଶୁଣିଲୁ ତୁ ବାପ আমার পরিচয় हरधन ই জঙ্গলে হচ্ছে আমার ঘর আর আমি হচ্ছু সবরারু सबरी হেলে তুই কি রে বাবু ତାହେଲେ ମୋ ପରିଚୟ ଶୁଣ। করে বাপ ହେ ଧର୍ମ ପିତା ମାତା ଜୟନ୍ତପୁରର ରାଜା ଦିବ୍ୟଜ୍ୟୋତିଙ୍କ ଜ୍ୟେଷ୍ଠ ପୁତ୍ର ମୋ ନାମ ହଉଛି ଅଜୟ। ମୋ ସାବତ ମାର ଭାଇ କୁବୁଧି ମତେ କୂଟ ଚକ୍ରାନ୍ତ କରି ଏ ବଣକୁ ଟାଣି ଆଣିଲା। ମୁଁ ଶୋଇଥିବା ସମୟରେ ସେ ମତେ ହତ୍ୟା କରିବାକୁ বাবু ଉଦ୍ୟମ କଲା, କିନ୍ତୁ ତୁମ ଦୁହିଁଙ୍କ କରୁଣାରୁ ଆଜି ମୁଁ ପୁନର୍ବାର ଜୀବନ ପାଇଲି। ହେଲେ କଣ କରିବି, କୁଆଡେ ଯିବି, ମୋ ବୁଦ୍ଧି କିଛି ଦିଶୁ ନାହିଁ। নাই রে বাপ নাই নাই হেলে শুন রে বাবু ଆମ ଘରେ ତ ପନାଇ କିଛି ନାହିଁ हरधन তুই ଆମ ଘରେ ପୋହଇକି ରହିବୁ କି ରେ ଧନ ହଁ, ମୁଁ ତୁମ ପୁଅ ହୋଇ ରହିବି। ଏ ସବରି हाँ তুই ବି ପିଲାକୁ ଟିକେ ବୁଝାରେ ସବରି ये सब ସବରି सबर ସବରି ये दुनिया ने के कहा नहीं सको ସବରି ये सब ସବରି ରେ ये पिला जति मते पर करी देबा ସବରି का लगी जीवी रे सब নাই রে ସବରି सब सेति लगी कोचे ये पिला के मोर कुले दे दे रे सब হরে সবরি হেলে কাই করবু রে আমার ভাই জেরে তো নেই থাইলে সবরি হেলে ই পিলাকে টিকে বুঝা রে সবরি ए बाबू बाबू यो तो बागनी सबरन को थारे माँ बोली डाकरे सुना माँ बोली डाकरे सुना माँ बोली ମା ए सब সবরি मते माँ बोली डाकरा हो হরে সবরি हाँ যা রে সবরি ମା आमर सुना ମା आमर हाथी হে প্রভু নীলমাধব তুমি আমার গুহারি শুনল প্রভু তুমি আমার গুহারি শুনল হ্যাঁ
तुमको कुटी कुटी जुहार करू कुटी कुटी मुड़िया मारू हेले सुन रे बाबू ताके तो माँ बोले डाक देलू ये बुढ़ा सबर के टिके बापा बोले डाक रे धना बापा बोले डाक डाग रे सुना बापा बोली तो डाग बापा सबरी मते बापा बोले डाकला रे काय हो अरे सबरी हमके टाकला हो धना बापा जाऊ जे बापा ए सबरी हाँ तुझ जिन पिला टुकल नहीं ना बोले चिंता नहीं करू तुलू का ए बिहार चिंता नहीं करबू न रे काय जे करबी हो अरे सबरी इ देखलू तो एड़की सुंदर राजकुमार पर पिला गुटे मिली छे हमके हाँ हेले सुन तो रे सबरी हाँ ए बे पिला की धरी करी अमर घर के जीवन सबरी अमर घर के जीवन ए सब सबरी सब अरे पिला के तो बेसी आगे थी अरे सब ई पिला घर के केंता कर जीवा तू ठीक कथा कहछु रे सबरी इ पिला के ना मोर कंदे बही करिया का नेबी हाँ। एबे जी मारे सबरी ए सब अरे पेलू चूर लाना हो अरे सबरी गले कबार बुता होची जी मारे सबरी चलो चलो अरे